मलरमा रिपोर्टर गदाब फारूक जोखियो की खबर मूजि मलर के इलाक़े मुस्लिम आबाद में शहीद जुल्फ़ार अली भुट्टो नाइट क्रिकेट टूर्नामेंट में जो फाइनल थे जैमें सोरह टीमों हिस्सों वरतो महिमान ख़ासि टाउन चेयरमैन नज़ीर अहमद भुटो फाइनल खटींदड़ टीम उमिर इलेवन जे कप्तान ऐं रनर टीम शाह ख़ालिद इलेविन खे रोक रक़म ऐं ट्रॉफ़ी इनाम थो ॾिनी उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे इब्राहिम हैदरी टाउन जे चेयरमैन नज़ीर अहमद भुटो चयो त रांदियूं सिहतमंदु मुआरे लाइ ज़रूरी आहिनि नौजवाननि खे रांदियुनि में हिसो वठणु घुरिजे नौजवाननि खे रांदियुनि लाइ ग्राउंड ऐं सामान फ़राहम कयो पियो वञे त जीअं नौजवान समाजी बुरायुनि ऐं मुनुशियात खां

कयो। सवे में शरीक थी साबित कयो आहे त नौजवान रांदियुनि में दिलचस्पी रखनि था सिर्फ़ु नौजवाननि खे सहूलियतूं मिलणु घुरजनि टाउन चेयरमैन नज़ीर अहमद भुटो चयो त इब्राहिम हैदरी टाउन मुल कार्पोरेशन जे स्पोर्ट्स डिपार्टमेंट पारां इब्राहिम हैदरी टाउन जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में क्रिकेट फुटबॉल वॉलीबॉल जा मैच कराइण में रांदीगरनि सां सहकारु करणु ऐं खे सहूलियतूं फरहम कयूं असांजी कोशिशि आहे त नौजवाननि खे रांदियुनि सां गॾु तालीम जे मैदान ऐं आई टी में अॻिते आणियूं असांजा नौजवान मुस्तक़बिल जा महिमान आहिनि उन मौके ते टाउन मेंबरनि सेफ कामिल अली गुजर नई मबासी ऐं इलाइक़े जा मौज़िज़ीन ऐं शहरनि पिणु वॾे अङ में शिरकत कई